བཀྲ་ཤིས་བདེ་ལེགས། नमस्कार। आज हम यहाँ बहुत ही महत्वपूर्ण और सामुदायिक पहल के लिए एकत्रित हुए हैं। यह 2025 रेबीज टीकाकरण अभियान देगे सेटलमेंट ऑफिस, जो केंद्रीय तिब्बती प्रशासन, Central Tibetan Administration, CTA, धर्मशाला के तहत कार्यरत है और Tibetan Khampa Industrial Society, TKIS, देगे डिवीजन के अध्यक्ष श्री से छिमे दोरजे जागुरछंग के सहयोग से आयोजित किया गया है। इस अभियान में हमारे साथ मिलकर सहयोग कर रहे प्रमुख संगठन, संस्थाएं एवं सक्रिय प्रतिभागी, जैसे कि आज के विशेष अतिथि देगे local Tibetan assembly के अध्यक्ष श्री छिरिंग दोरजे जी, TKIS देगे डिवीजन के सोसाइटी कैशियर येशी छितें जी एवं सोसाइटी सेक्रेटरी सोनम ग्यात्सो जी, देगे सेटलमेंट ऑफिस से सेटलमेंट ऑफिसर कुंचो लामो, मेरे साथ सेक्रेटरी मिस टाशी छोशी जी और अकाउंटेंट श्री जमयंग कुंगा जी, Bir Tibetan Primary Health Centre के एग्जीक्यूटिव डायरेक्टर तेंजिन डाकपा जी के नेतृत्व में उनके साथ नर्स श्रीमती टाशी समड्रुप जी, बीर animal centre doctor Amit जी के नेतृत्व में उनके साथ छह कर्मचारी, Bir Tibetan Non Profit Volunteer Group for Animal Health Care Association के तीन स्वयंसेवकों श्री टाशी ल्हाचो जी, श्रीमती दोरजे छुडोन जी और श्री और मिस कुंचो ल्हामो जी। इस अभियान में कुल 17 लोग सक्रिय रूप से भाग ले रहे हैं और कार्य कर रहे हैं। इस वर्ष 2025 यह अभियान और भी विशेष है, क्योंकि हम इसे महान परम पावन पूज्य 14वें दलाई लामा जी के इस वर्ष 90वें जन्म वर्ष के उपलक्ष्य में और सितंबर महीने की गुतों गतिविधि, गुतों एक्टिविटी के अवसर पर आयोजित कर रहे हैं। साथ ही यह पहल केंद्रीय तिब्बती प्रशासन, CTA, धर्मशाला द्वारा घोषित करुणा वर्ष, year of compassion के अनुरूप भी है। इसके अतिरिक्त यह अभियान 28 सितंबर को विश्व रेबीज दिवस, world rabies day के अवसर को भी चिन्हित करता है, जो विश्व भर में रेबीज जैसे गंभीर बीमारी के प्रति जागरूकता फैलाने का दिन है। हम इस अभियान में बीर चौगान के समुदाय के सभी गलियों में जाकर पालतू एवं आवारा कुत्तों का टीकाकरण करेंगे। इसके लिए सभी को पहले से सूचित किया गया है, आवश्यक सामग्री की व्यवस्था की गई है और सभी प्रतिभागियों तथा स्वयंसेवकों को जिम्मेदारियां सौंप दी गई है। देगे सेटलमेंट ऑफिस इसके साथ बीर और चौगान के आवारा कुत्तों का भोजन, आवारा कुत्तों के लिए भोजन, pedigree, dog food भी व्यवस्था कर रहे हैं। TKIS देगे डिवीजन ने कुछ आवश्यक अतिरिक्त सामग्री और प्रतिभागियों की सुरक्षा के साधन उपलब्ध कराए हैं। साथ ही आज सभी प्रतिभागियों, स्टाफ और स्वयंसेवकों के लिए भोजन की व्यवस्था भी की है। Bir Tibetan Primary Health Centre ने मास्क उपलब्ध कराए हैं और आवश्यकता पड़ने पर एंटी रेबीज टीके उपलब्ध कराएंगे। बीर एनिमल सेंटर ने कुत्तों के लिए 300 मुफ्त रेबीज टीके उपलब्ध कराए हैं। Bir Tibetan Non Profit Volunteer Group for Animal Health Care Association ने सिरिंज, सुइयां और अन्य आवश्यक चिकित्सकीय सामग्री उपलब्ध कराई है। मैं सभी प्रतिभागियों, स्वयंसेवकों और सहयोगी संस्थाओं का हृदय से धन्यवाद करती हूँ। यह अभियान हमारे समुदाय के स्वास्थ्य और सुरक्षा के लिए बहुत ही महत्वपूर्ण है। रेबीज एक जानलेवा बीमारी है और इस तरह के सामूहिक प्रयास से हम सभी की सुरक्षा सुनिश्चित कर सकते हैं। यह हमारी साझा जिम्मेदारी है और इस पहल के माध्यम से हम परम पावन पूज्य 14वें दलाई लामा जी की शिक्षाओं के अनुरूप करुणा और सेवा का उदाहरण प्रस्तुत कर रहे हैं। धन्यवाद। अच्छा, एक बैग भी रखा है मैंने पापा ना डिस्पोजल के लिए। हाँ, लाल वाला। चलिए, करें शुरू? नो, नो, बात करो, बात करो, बात करो, बात करो, बात करो। Okay, done. पहले ही मतलब इस तरह का इंजेक्शन लगाना चाहिए होता है। वाली इस बार का तो थीम यही है, act now. Act now means एक अभी हमें काम करने का समय है। जी। उसमें मी, मैं अपने कुत्तों को वैक्सीनेट कराऊं, मैं अपने जानवरों का ख्याल रखूं, आपको गाइड करूं, you, you means मैं आपको गाइड करूं कि आप भी अपने जानवरों को, अपने पालतू जानवरों का ख्याल रखें, उनका रेगुलर वैक्सीनेशन कराएं और उनको बीमारियों से बचाएं। और साथ में community, community means हम लोग, हमारा समाज, ये सब उसका पार्ट है। और अगर हमारा, मेरा घर ठीक होगा, हमारा समाज ठीक होगा, तो अपने आप कम्युनिटी ठीक होगी। ठीक है। बहुत ही महत्वपूर्ण और सुंदर समय के लिए आ चुके हैं। यह 2025 का रीवा रेबीज टीकाकरण अभियान देगी सेटलमेंट ऑफिस द्वारा और तिब्बती द्वारा आयोजित किया गया है। और इस अभियान में मैं आप सबको बताना चाहूँगी, हमारे साथ सहयोग कर रहे प्रमुख संगठन हैं, जैसे देगी settlement office, Degi society, Bir Tibetan health centre, साथ में बीर एनिमल सेंटर, साथ में Bir Tibetan non profit volunteer group for animal health care association। तो ये क्यों खास है इस वर्ष? इसलिए खास है क्योंकि हम परम पावन पूज्य 14वें दलाई लामा जी के इस वर्ष 90वें जन्म वर्ष के उपलक्ष्य में और सितंबर महीने की गुतों गतिविधि, गुतों एक्टिविटी के अवसर पर आयोजित कर रहे हैं। साथ ही इस पहल में केंद्रीय तिब्बती प्रशासन सीटीओ धर्मशाला के द्वारा घोषित करुणा वर्ष, year of compassion के अनुरूप भी आयोजित किया जा रहा है ये अभियान। और इसके अतिरिक्त यह अभियान 28 सितंबर को विश्व रेबीज दिवस, world rabies day के अवसर को भी चिन्हित करता है। तीन चार हमारे साथ मौजूद हैं और आज जो एंटी रेबीज टीकाकरण अभियान के तहत तिब्बती समुदाय का विशेष योगदान रहता है, तो डेगी डिवीजन से शुरुआत हो चुकी है और आज करीब 300 स्ट्रीट डॉग्स को जो इंजेक्शन लगाए जाएंगे, क्या कुछ कहना चाहेंगे गोयल साहब? मैं सबसे पहले तो शिवालिया जी और जम्यांग फुंगजो जी का देखने वाले को सभी को मैं नमस्ते बोलता हूँ। तो अभी थोड़ी देर पहले हमारा Tibetan settlement officer कुंचोक लामू जी ने हिंदी में बोला था, तो मैं दोबारा हिंदी में बोलना नहीं चाहूँगा। शिवालिया जी का बहुत सारे लोग तिब्बतन भी देखने वाले हैं, तो मैं थोड़ा तिब्बतन में बोलूँगा, है ना। ད་རེས་ང་ཚོའི་གོང་ས་སྐྱབས་མགོན་ཆེན་པོ་མཆོག་གི་དགུང་ལོ་90་ལ་ཕེབས་པའི་གི་བྱམས་བརྩེ་གི་ཉིན་མོ་དུ་ཆགས་བསྡད་ཡོད་རེད། དེ་ང་ཚོ་སྡེ་དགེ་ཚོགས་པ་དང་སྡེ་དགེ་ས་གནས་འགོ་འཛིན་གྱི་ངོས་ནས་ཨ་ནི་དགུ་སྟོན་གྱི་བྱམས་བརྩེ་གི་ཉིན་མོ་དེ་ད་རེས་ང་ཚོ་ཚར་གསུམ་པ་དེ་ཨ་ནི་ད་རེས་ང་ཚོའི་དུད་འགྲོ་ལ་ཨ་ནི་རེ་བིས་ད་ལྟ་སྨྱོ་ཁབ་མ་ཡོང་བ་དང་དེ་གི་ཁབ་རྒྱག་ཡ་དང་ཨ་ནི་ཁ་ལག་ཕྱི་ལ་ཁ་ལག་དེ་སྦྱིན་པ་བཏང་ཡ་གི་དུས་ཚོད་ཉིན་མོ་དེ་ཆགས་བསྡད་ཡོད། དེ་ཡིན་དུས་སྐབས་སུ་ད་རེས་ང་ཚོ་དེ་ལ་མཉམ་ཞུགས་གནང་མཁན་བིར་གྱི་ཌོག་ཊར་དུད་འགྲོ་བྱམས་སྐྱོང་ཚོགས་པའི་གི་ཨ་ནི་ཌོག་ཊར་དང་ཌོག་ཊར་གྱི་ཚོགས་མི་རྣམ་པ་ཚང་མ་བཅས། དེ་ནང་བཞིན་ང་རང་ཚོ་དེ་སྡེ་དགེ་ས་གནས་ཀྱི་ཨ་ནི་ས་གནས་འགོ་འཛིན་དང་གྲོས་ཚོགས་ཚོགས་གཙོ་བཅས། དེ་ནས་མར་ཨ་ནི་ང་ཚོ་ལས་ཁུངས་ཀྱི་ལས་བྱེད་བཅས་ཨ་ནི་དུད་འགྲོ་བྱམས་སྐྱོང་ཚོགས་པ་བཀྲ་ཤིས་ལྷ་ཚོགས་ཀྱི་སྣེ་ཁྲིད་བྱས་ནས་ཨ་ནི་ཁོ་རང་ཚོ་གི་རོགས་པ་ཚང་མའི་ལོག་གི་ད་རེས་ང་ཚོ་དེ་སྣེ་ཁྲིད་བྱས་ནས་ང་ཚོ་དེ་གནང་གི་ཡོད། དེ་ཡིན་དུས་སྐབས་སུ་ད་རེས་ང་ཚོ་སྤྱི་ཟླ་9་པའི་གི་ལས་འགུལ་དེ་ཆགས་བསྡད་ཡོད་རེད། ཨ་ནི་སྤྱི་ཟླ་10་པ་ལ་ཡང་ང་ཚོ་ལས་འགུལ་ཁག་ཁག་ཆགས་ཀྱི་ཡོད་རེད། དེ་ཡིན་དུས་སྐབས་སུ་ད་རེས་ཨ་ནི་ང་ཚོ་སྐྱབས་མགོན་རིན་པོ་ཆེ་སྐུ་ཚེ་ཞབས་པད་བརྟན་ཡག་ཆེད་དུ་དགུང་ལོ་90་ལ་ཨ་ནི་དེ་གི་བྱམས་བརྩེ་གི་ཉིན་མོ་དེ་ཆགས་བསྡད་ཡོད་ཟེར་ཞུ་ཡ་ཡིན། ཨ་ནི་ངས་ཡང་བསྐྱར་ཤི་བ་ལི་ཡ་དང་ཨ་ནི་འཇམ་དབྱངས་ཕུན་ཚོགས་ལགས་རྣམ་པ་གཉིས་ལ་སྙིང་ཐག་པ་ནས་ཐུགས་རྗེ་ཆེ་ཟེར་ཞུ་ཡ་ཡིན། Thank you. Sir कुंचम जी हमारे साथ मौजूद हैं और आज एंटी रेबीज टीकाकरण अभियान के तहत जो तिब्बती समुदाय का हर वर्ष योगदान रहता है, आज जो वैक्सीनेशन की जो आज जो ओपनिंग हो चुकी है, क्या कुछ कहना चाहेंगे? सबसे पहले सारे श्रोताओं को नमस्ते, བཀྲ་ཤིས་བདེ་ལེགས। आज हम यहाँ पे एक बहुत ही महत्वपूर्ण और सामुदायिक पहल के लिए एकत्रित हुए हैं। यह 2025 रेबीज टीकाकरण अभियान जो देगे सेटलमेंट ऑफिस, जो केंद्रीय तिब्बती प्रशासन सीटीए धर्मशाला के तहत कार्यरत है, उसके साथ Tibetan Khampa industrial society TKIS देगे डिवीजन के अध्यक्ष से छिमे दोर्जे जी के सहयोग से आयोजित किया गया है। मैं आप सबको बताना चाहती हूँ कि इस वर्ष 2025 को यह अभियान और भी विशेष है, क्योंकि हम महान पूज्य परम पावन 14वें दलाई लामा जी के इस वर्ष 90वें जन्म वर्ष के उपलक्ष्य में और सितंबर महीने की गुतों गतिविधि, गुतों एक्टिविटी के अवसर पर आयोजित कर रहे हैं। साथ ही यह पहल केंद्रीय तिब्बती प्रशासन, सीटीए धर्मशाला के द्वारा घोषित करुणा वर्ष, year of compassion के अनुरूप भी है। हमारे साथ आज मिलकर सहयोग कर रहे हैं प्रमुख संगठन, संस्थाएं एवं सक्रिय प्रतिभागी, जैसे आज के विशेष अतिथि देगे local Tibetan assembly के अध्यक्ष श्री छिरिंग दोरजे जी, उनके साथ टिबेटन खम्पा इंडस्ट्रियल सोसाइटी देगे डिवीजन के कैशियर मैनेजर येशी छितें जी और सेक्रेटरी सोनम ग्याछो जी, देगे सेटलमेंट ऑफिस मेरे साथ मेरे दो कर्मचारी, staff secretary miss Tashi छोशी जी और अकाउंटेंट जमयंग कुंगा जी, बीर Tibetan primary health centre के एग्जीक्यूटिव डायरेक्टर तेंजिन डाकपा जी के नेतृत्व में उनके साथ एक नर्स श्रीमती टाशी समड्रुप जी, बीर एनिमल सेंटर से डॉक्टर अमित जी के नेतृत्व में उनके छह कर्मचारी, Bir Tibetan Non Profit Volunteer Group for Animal Health Care Centre, Animal Health Care Association के तीन स्वयंसेवकों जैसे मिस टाशी ल्हाचो जी, श्रीमती दोरजे छुडो जी एंड कुंचो ल्हामो जी। इस अभियान में कुल 17 लोग की सक्रिय रूप से भाग ले रहे हैं और कार्य कर रहे हैं। इसके साथ, इसके अतिरिक्त यह अभियान 28 सितंबर को विश्व रेबीज दिवस, world rabies day के अवसर को भी चिन्हित करता है, जो विश्व भर में रेबीज जैसे गंभीर बीमारी के प्रति जागरूकता फैलाने का दिन है। བཀྲ་ཤིས་བདེ་ལེགས། ཨ་ནི་ང་འདི་སྦིར་ས་གནས་འཕྲོད་བསྟེན་སྨན་ཁང་འགན་འཛིན་ཡིན་ར། ཨ་ནི་དེ་རིང་འདི་ང་ཚོ་འདི་སྦིར་ས་གནས་ཚོགས་པ་ཁག་གསུམ་ཡོད་པའི་ནང་ནས་ཨ་ནི་སྡེ་དགེ་ས་གནས་འགོ་འཛིན་གྱི་འགོ་ཁྲིད་པའི་ཐོག་ནས་ཨ་ནི་ང་ཚོ་འདི་ད་ལྟ་སྤྱི་ཟླ་9་པའི་ཚེས་28་འདི་ཨ་ནི་World Rabies Day ལབ་ནས་ང་ཚོ་སྲུང་བརྩི་བྱེད་ཀྱི་ཡོད་རེད་ནམ་རྒྱུན་དུ། ཨ་ནི་ད་ལོ་དམིགས་བསལ་ཨ་ནི་ད་གོང་ས་མཆོག་དགུང་ལོ་90་ལ་ཕེབས་པའི་དགོས་དོན་དང་འབྲེལ་བའི་ཐོག་ནས་ཨ་ནི་དེ་སྡེ་དགེ་ས་གནས་འགོ་འཛིན་ངོས་ནས་འདུག་སེ་བྱས་ནས་འགོ་ཁྲིད་པའི་ཐོག་ནས་ཨ་ནི་ང་ཚོ་སྦིར་འཕྲོད་བསྟེན་སྨན་ཁང་རེད། ད་ག་ནང་བཞིན་གང་ད་ལྟ་རྒྱ་གར་གྱི་Animal Association ཅིག་ཡོད་རེད། ད་ག་ནང་བཞིན་གྱི་ང་ཚོ་དེ་ལ་ཡང་སྡེ་དགེ་ལ་ང་རང་ཚོ་བོད་པ་གི་སེམས་ཅན་གྱི་ཚོགས་པ་ཅིག་ཡོད་རེད། དེ་ཚོ་ང་ཚོ་མཉམ་རུབ་བྱས་པའི་ཐོག་ནས་ཨ་ནི་དེ་རིང་དེ་སྡེ་དགེ་ས་གནས་འགོ་འཛིན་གྱི་འགོ་ཁྲིད་པའི་ཐོག་ནས་ང་ཚོ་ད་དེ་ས་གནས་ཅོང་ཏ་ར་རེད། སྦིར་རེད། དེ་ལ་ཡོད་པའི་ཁྱི་ཚོད་ཚོད་བྱས་ནས་ཁྱི་300་ཞིག་ལ་ཨ་ནི་ང་ཚོ་རེ་བིས་ཀྱི་ཝེག་སི་ནེ་ཤན་དེ་རྒྱག་ཡག་གི་འབད་བརྩོན་བྱེད་ཀྱི་ཡོད་ར། ཨ་ནི་འདི་གཙོ་བོ་ད་ང་ཚོ་ད་ལོ་ལོ་འདི་2025་སྤྱི་ཟླ་7་པ་ནས་བྱས་རྗེས་མ་2026་སྤྱི་ཟླ་7་པ་བར་དུ་ཨ་ནི་ང་རང་ཚོ་བྱམས་བརྩེ་གི་ལོ་ལབ་ནས་ཨ་ནི་གོང་ས་མཆོག་དགུང་ལོ་90་ལ་ཕེབས་པའི་དེ་སྲུང་བརྩི་ཞུ་གི་ཡོད་རེད། ཨ་ནི་བྱས་ཙང་ང་རང་ཚོ་དེའི་ནང་ལོགས་ལ་དེ་རིང་མཉམ་ཞུགས་བྱས་རྗེས་ཅིག་གཙོ་བོ་གཅིག་ཨ་ནི་འཕྲོད་བསྟེན་གྱི་ཐོག་ནས་བསམ་བློ་བཏང་བ་ཡིན་ན་ཡང་རེ་བིས་ལབ་དེ་ན་ཚ་དེ་སྔོན་འགོག་བྱེད་ཡ་དང་ཨ་ནི་མ་འོངས་པ་དེ་ཚོ་མ་ཡོང་བ་ཆེད་དུ་ཨ་ནི་ང་ཚོ་དང་པོ་སེམས་ཅན་ཁྱི་དེ་ཚོ་ལ་ཨ་ནི་ལམ་ཁ་གི་ནང་ལ་ཡོད་པའི་ཁྱི་ཡིན་ནའི་རེད། ད་ག་ནང་བཞིན་སོ་སོ་ནང་ལ་ཉར་བསྡད་འཇོག་གི་ཁྱི་ཡིན་ནའི་ཚང་མ་ལ་ཡ་ཝེག་སིན་རྒྱག་ཡ་གི་འབད་བརྩོན་ཞུ་གི་ཡོད་ཞུ་ཡ་དང་། ཨ་ནི་གཞན་ང་ཚོ་འདི་སྦིར་ས་གནས་ཚོགས་སྡེ་ཁག་གསུམ་རྐྱང་གི་ཟླ་བ་ཟླ་བ་ལ་ཡ་ད་ལོ་སྐུའི་འཁྲུངས་སྐར་འདི་བའི་ཐོག་ནས་བྱམས་བརྩེའི་ལོ་ལབ་ནས་ཟླ་བ་ཟླ་བ་ལ་ང་ཚོ་ལས་འཆར་དེ་འདྲ་མང་པོ་སྤེལ་གྱི་ཡོད་རེད་བ། ད་དེ་རིང་ཡིན་པ་ཡིན་ན་ང་རང་ཚོ་དེ་སྡེ་དགེ་གི་ས་གནས་འགོ་འཛིན་ངོས་ནས་འདུག་སེ་བྱས་རེ་བིས་ཀྱི་སྔོན་ཁབ་རྒྱག་ཡ་དེ་ཆགས་བསྡད་ཡོད་ཞུ་ཡ་དང་། ཨ་ནི་དེ་དང་མཉམ་དུ་ང་ཚོ་ནམ་རྒྱུན་ནས་ཁྱི་དང་སེམས་ཅན་དེ་ཚོ་ལ་ཡ་ཨ་ནི་ཅིག་བྱུང་སོང་ན་ལྟ་རྟོག་བྱེད་ཡ་དེ་གལ་ཆེན་པོ་རུ་མཐོང་གི་འདུག་ར། ཨོ་དེ་འདྲ་ར་ཞིག་ཡིན་ད། དེར་ཅི་ཡོད་ལ་ས། इसका बॉल कहाँ रखा है? हाँ, इसको बॉल लो, बॉल लो। बॉल लेके आओ, इसको वहाँ लेके रखो। चलो, हो गया। इंजेक्शन लगाना है इसको। अच्छा, इंजेक्शन लगाना है अभी। तो ऐसे थोड़ी ना लगाते हैं। तो पकड़ना पड़ेगा फिर। अच्छा, आप डॉक्टर कर दीजिए ना। अच्छा। मैं ऐसे नहीं पकड़ सके, मेरा डॉगी नहीं है। कोई बात नहीं, कोई बात नहीं। आप पकड़ो। मैं भी पकड़ने, मुझे भी काटेगा। नहीं काटेगा, आपको नहीं काटेगा। आप थोड़ा सा पकड़ो तो। सर में, सर में। सर में खारिश करो, मैं यहाँ खारिश करूँगा। कुछ नहीं। हाँ, बस पीठ, हाँ, यस, ऐसे करो। बस, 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 आप करो, करो। खारिश करो, नाखून से खारिश करो। कुछ नहीं होगा। बस, हो गया। हो गया। इतना लगा। ठीक है। ये पापा के चिंता। भैया, स्कूटी चलाना आता है किसी को? हाँ। मेरा स्कूटी ले लो ना। हमारी आ रही है, आपके भी। इसको बाहर लाना पड़ेगा। सिद्धांत सिंह जी नहीं। अच्छा, नहीं, आपको अंदर जाना पड़ेगा। नहीं, आपको अंदर नहीं जाना पड़ेगा। हम नहीं जाएंगे ना। आप इसको वो आते, शुरू आते। बेटा, इसको अंदर ले जाओ। ये सब अंदर करो, सब अंदर करो। ये कैसा करो? ये गली में रस्सी डाल दो, रस्सी, रस्सी डाल दो, रस्सी यहाँ डाल दो। चलो, आ जाओ। गेट के अंदर खत्म हो उसका ना। ཨོ་དེ་རིགས་རྒྱབ་ཤེས། ད་ཅོ་པ་ཅོ། ཨོ་ད་འགྲིག་གོ། अब छोड़ना नहीं। सुना रस्ती पे। इसको पकड़ना बहुत जरूरी है। Net, net. Net लेके आना। अमन का है, अमन, नेट, नेट डालो, नेट डालो। ए, गप्पा मारा रे। दो है, दो, दो। एक वहाँ चला गया, एक डॉग वहाँ पकड़ लिया। पकड़ लिया। इसको पता चल गया, देखो। वाला बंदा। पकड़ो, पकड़ो इसको। ले धीरे, ले। फोटो, फोटो भी लेंगे। यार, नहीं रहा। बिल्कुल, बिल्कुल। बात करो, बात करो। सब में करो। हो गया ना? चलो, चलो। ये बोतल। और कितना अंदर? और ओ, क्या नाम लगी? ཆི་ཤེས་ན་ས་དེ། अंदर नहीं जाएगा। ངས་སྐད་བཏང་ངོ་། ངས་སྐད་བཏང་ངོ་། ཨེ་འཆི་མེད། ངས་རང་སྐད་བཏང་ད་ལ་ཨ་ཅག་གི། ཡེ་པེ། यही गया उधर, यही पर गया उधर कुछ। जल्दी कर, जल्दी, स्पीड अप। ཨེ་གཅིན་པ་བཏང་། आ गया, आ गया, आ गया। ཞེ་རེ་སྙིང་རྗེ། घेरा जल्दी। जल्दी चल जाओ ऊपर। ཁྱེད་རང་དཔེ་ངན་པ་རྩིས་བྱས་ཡོད་ཀྱི། चलो, ठीक है, उसको लगाओ। चलो, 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 बात करो, बात करो। ऐसे नहीं छोड़ा करो सिर को। चलो, चलो, हो गया। Very nice. नहीं, हो गया ना। थोड़ा टाइट। इधर पीछे को मारेगा ये मुंह। आता है? नहीं करता। बहुत अच्छा है, जब मालिक है तो कैसे बैठते हैं? बस ऐसे बैठना चाहिए, सावधान। तो कोई मिनिमम मैनिपुलेशन करो, कोई कुछ नहीं करता, पता नहीं लगेगा। हाँ। ངོ་དཔེ་ཚ་བ་དང་། རྡོ་རྗེ་ཞྭ་མོ་ཕར་སྐྱེལ་འགྲོ་ཡིན་པས། ང་མོ་ཊ་འགྲོ་ཡ། ཡ་ཡ། ཨོ། འདི་ཤོར་འདུག་བརླག་འགྲོ་བ་རེད། ཡ་ཡ། ཚེ་རིང་།